आई हो रा मामा। फौजी अरे देवर के भतीजा हो मारे देवर होके चाची कहतन। आई हो रा बुझाइलो त इनका मरद के का कहेला हो। मोबाइल फोन हो तो कुबेरा ए देवर बबुआ का हो राउर भैया के नंबरवा दी ना। भैया के नंबर लेबू हाँ हम कोनी चचे ले ले तू बूढ़ हो गइल बड़ा छोर। ना राउर भैया के नंबर तो छे। लिख हाँ बोली। 0011 हाँ 0011 आ जबे धराइबू तबे बोल ला धरावा धरावा तो भाभी टिक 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 उठाइए ना उठाइए ना उठाइए ना उठाइए ना। हेलो। ये यात्रीगण कृपया ध्यान दें जो ट्रेन थाने से चलकर छपरा जाती है 9 महीना विलंब से चल रही है। ए देवर बबुआ का हो भौजी कैसा नंबर हुआ दे तनी के स्टेशन में फोन लग जाता अरे है। स्टेशन होला कि स्टेशन होला। अच्छा, सही नंबर दी। लिखो हज के हाँ, लो बोली लिखो। बोली 95,508 के 95,508 के 97,808 के हो। धरावा तो टिक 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 उठाइए ना उठाइए ना उठाइए ना। हेलो। रेडियो नेपाल हो तपाई का अनुरोध माल फिल्मी गीत सुनाई राम रोची राम रम छ। ए देवर बबुआ का हो कैसन हुआ बानी जी हाँ है कि फोन धरावत तो नेपाले लग जाता वे हैं। मैंने मजाक मूड में बानी कार हुआ हर तो मजाक तारा से ना करी तो तारा मौसी से करी तैला ई बोका फोन आला बोका फोन बोली। लिखो 97,700 झूला पर 97,700 झूला पर आ 95,500 कूल्हा पर। वो साउंड अलग के धरावा तो धरावा टिक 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 उठाइए ना उठाइए ना। हेलो। हेलो गोड़ छुके गोल लागतनी। अरे गोर काहे छुआ तारू सब दे तोरे कुछ छुके लागो। तब मैंने कहे को मतलब का हो। ए जी हाँ बोला रो आवे के मन ना करेला का। अरे मन तो पूरा बा। अच्छा ई बताई हाँ रो का करतनी। हो भी हाँ डिप्टी में से आके हाँ रूम पर बानी हाँ अब बकरी के लेने के घुघनी बनाओ आ तू कहाँ बारू का करता रू। हम चूल्हे पर बैठल बानी। ए पहले सुनो धनिया हाँ चूल्ही पर से उतर जा काहे हो न तो तारा के लूह मार दी। मेहरारू तो बोलवले बड़ी मरद के हाँ मरद घरे आइल बा बेल के लेकिन बुझी जब ताड़ी पाड़ी के दिन बा बेल तो के उनकर मनवा लागत नहीं के हाँ। बेल के शरबत एक कारी से तब मेहरारू को लग से भागल फिरत रहे तब मौगी कहतिया का बोलल बा अरे लागे लाना मन तो दुर्जनी हटल रहा अरे लागे लाना मन तो दुर्जनी हटल रहा हटल रहा हमरा बजनाथ भैया बहुत बहुत पुरस्कार दिले बनी बियाह अभी भइल थोड़ा बा अभी जयमाल भइल हो अभी तिलक माटी मटकोर बियाह सब बाकी है बा हां दुल्हा गाड़ी मत दी हो भीतर ना ना अभी हमरे टाइमो 10 मिनट बाकी अरे बा। लागे लाना मन तो दूर चली हटल रहा हटल रहा काहे इन्होंने भागत रहा ए काहे हो ओए ये तो ठेला दिया हां आओ दे ठेलवा। अरे बलम जिट्टी कुलिया खा गायत्री काका के भाव हो हाँ आई गीत लिखल अभिषेक बाबू के गीत हो हाँ अब बहुत गीत हिट लिखता रहे प्रमोद प्रेमी
बुलेट राजा सभे लोग गावता जीवो ढेर भागता आ 2-4 गो गाना ब्यासो जी लहला बनी गावे खातिर ना हो लेकिन यहाँ के फ्रीए में दे देले बड़ा तब बलम जिट्टी कुलिया खानी राजा जिट्टी कुलिया खानी करे जवा में सटल बलम जिट्टी कुलिया खानी करे जवा में सटल लागला ना मन तो दुर्जन होटल रहा लागला ना मन तो दुर्जन होटल रहा मैंने तारा के देख के हम बहुत खुश बनी काहे जी बहुत खुश बनी ए भाई जी हम जब से देखले बनी नु हां तो से बुझाना कौन से मैदान लग अरे बलम जिट्टी कुलिया खानी कर जवम सतरा वो भी कब खड़ा हो गल बार हमरा मालूम नहीं अब हमरे पीछे ही हम 5 मिनट समय छोड़ले रहनी हो 40 मिनट में जलादारी एगो गा दे हो तो टाइम मिलल बा तो हमार मन हो चाहे 5 मिनट छोड़ दी चाहे 5 मिनट गा ली हां लेकिन 1 सेकंड 5 मिनट और ही बचल बा इ नया घड़ी के दिमाग में गो सही तेल घरियो लास्ट लाइन में लड़की कहती है मेहरारू दूर जाला तो बहुत परेशानी अभी चल बनाया जवानी बलिंदर राम जी हमारा के हजारों हजार पैसा देने हो हमार हित राम बानी हरेश जी इनको जा आशीर्वाद लो चाचा जी का आशीर्वाद लो लेकिन नियम हो साउंड वाला भाई के भी देवे के चाहे साउंड वाला के बारे में कुछ बता दे कुछ बता दे हां लास्ट में बता दे रह देखो बहुत नियम में को हम जाना तनी बताए देखिए हो लड़का पुरस्कार दे गल बनिया लड़का पुरस्कार में के पर लड़का हो वो अपने पापा के हां के फिल्म को के अपन पोस्टर रिलीज कर देला बा ओए अरे हमारे चढ़ल बनाया जवानी दूर जाला त मोहे परेशानी हमर चढ़ल बनाया जवानी अभिषेक मुना तुझी भोर के डटल रहा बलम जिट्टी कुलिया खानी करे जवाब सकल लगा रहे यही में आ कह चल चला कैसे अरे प्रेमावा बोला ये जवान